अम्मा ए अम्मा कहा रे का सवेरे सवेरे आके दिमाग पर हमरा सियारी खनी फेकरे लगली तेरे का कहत री बोल फेंकता नहीं हो फेंकता नहीं हैं आई लिस्ट ली आजा के दुकान पर सामान लेके आई तो दादा हो दादा रे हई हत हत लिसी कोची कह रे हम पढ़ले बनी हई धर से पढ़ के हमके बताओ हम का कर लियै आ लिस्ट में करो के पढ़ के सुनाई 2 किलो सूजी बा 2 किलो मैदा बा 4 किलो रिफाइन बा 3 किलो गौड़ी बा 2 किलो किशमिश बा 4 किलो छोहाड़ा बावे आ 3 गो चांदी के राखी बा हई धरी सामान जाके लेके आई रे हई हातना सामान का होई रे का होई हमर तीनों के तीनों भाई राखी बनाओ खातिर आओ तरह सन रउआ से तो 2 दिन पहले कॉल आने के या माजी हमरा के घरे जाय दी तो रउआ घरे हमरा के ना जाय देनी तो सब सामान लेके दी ए बतवा एगो काम करो तू अपने भाई के बोलाव हई 100 रुपया ला पेट्रोल डलवा ला नैहर तू चल जा तार खर्चा हमरा से ना चली ठीक बा माजी प्रणाम चलता नहीं हम टाटा